ए महारानी, के करे है? कुछ नहीं भाभी, सुबेरे तै पढ़ण लाग रही थी, सिर में दर्द हो गया था, मखा थोड़ी देर धूप में बैठ जाऊं, आराम सा हो जाएगा। हो गया आराम? पढ़ाई खाण न देवेगी तने? के के कर देगी तेरा पढ़ाई? तेरे तै नू कह रखी, तड़के उठ के काम करवा दिया कर मेरा थोड़ा बहुत, काम करवाना तो गया भाड़ में। बैठ गई अड़ै जा दादी बन के ना तू। फिर भाभी तू क्या? के? तू क्या खातर है? तू कर लिया कर काम। मैं काम करूंगी। हैं? और जितना सवाल है ना, उतना काम तो मैं करूँ सूं। तू काम कर लिया करे। नू कह है जबान लड़ाती लड़ाती, तू काम कर लिया करे, मैं करूँ काम ही बे। फिर या करेगी और काम है, तू क्या खातर ल्या रखी है? छोरी घर में हो ना, एक आधा हाथ पल्ला लगवा दिया करे। नू कोन्या बैठ के ना दादी बन जावे, अक भाभी तू काम कर, तू नू करे। या पढ़न लाग रही, पढ़ लेण दे इसने। दे इस पढ़े से, कोई न्यारे कोन्या करती एक अक्खर। एक तो है ना, इस जबान ने तेरी ना काबू में राख ले, ना तो जाणै फिर मने मेरी छोरी थी कहने की कोई जरूरत नहीं है। तेरी छोरी न्यारी है के सारां तै? हाँ, न्यारी है। हम भी न्यारी है, ब्याही हमने है या कने। आप करया कर काम, या कोनी करा, पढ़ेगी या तो। सारा काम अपने आप पे करूँ, कम से कम अपना काम तो आप कर सके। रोटी खा के ढोबरे बेड पे धर दिए, क्या बात इसकी नौकरानी सूं मैं? भाभी, वो गलती तै धर दिए। गलती तो, इनमें कौन सी गलती होया करे? नू बताइए मेरे ते, इनमें कौन सी गलती होगी तेरे ते? ना क्या तै खाण न हो रही है तू छोरी ने, क्या बात है? अच्छी खाण न हो रही हूँ, घर में ब्याही आ रही हूँ, भाज के कोन्या आ रही। फिर क्या करेगी? नाथेगी हमने। नाथूं कोन्या, काम करवाऊंगी थारे पे। जब तेरे तो ना होता अपनी छोरी ने लखण दे सके है, अक बाण थोड़ा काम करवा दिया कर भाभी गेला। ये उम्र पड़ी लखण लेण की। मैं भी बोलण लागणी। मैं भी किसी की छोरी हूँ। फिर छोरी है तै के चोटी मूतेगी? मन्ने को जरूरत ना मूतण की, ये हरियाणा समझा ले, या भी किसे का जावेगी आगले घर, बसाओगी अक ना बसाओगी। इसकी भड़क लेण की जरूरत ना सै, तू तेरा तो बसा ले, या तो आप बसांदी रहेगी आपका। हम बे, ई ढाल कहण लाग रही, जणू बचाओगी इसने, कोई ढंग के लक्षण दे ले इसमें। तेरी जबान मैं निकू फेर कहूं तने, कंट्रोल में कर ले, ना फिर जाणै सै मन्ने, तेरा थोबड़ा तोड़ दूंगी मैं। मेरी जुबान इतनी कंट्रोल में सै अक मैं अपना घर बासा चला रही सूं, कम से कम इन्हें के मैं सिखा ले, या हरिया जागी आगले का, फोड़ेगी आगले के कर्म है। वे भी नू कहेंगे, भाभी राण ने के मैं सिखाया कोन्या। हाँ, भाभी ने रोवेंगे, रोंगे तेरे अगले पाछले ने। मेरे क्यों अगले पाछले ने रोकणे, छोड़ रखे अगले पाछले थमने। माँ बेटी बसाई मैं कोन्या आ रही। रहण दे ना माँ। क्या रहण दे? ये जमाए सिर पे के फैल गई। बहुत जबान लाग रही का ये गाड़ी। जबान तो ये गाड़ी माँ बेटियां कै ला दी भगवान ने। बेरा कोन्या किसका के फोड़ोगी जाके ने। तो इतनी जामन है ना, नू समझा दिया कर बिठा के ने। अक बेटी आगले का बसाणा है, उजाड़ना कोन्या। मन माने आगले के घर तै भी भाज जा, जिसे इसके लक्षण सै। भाभी, कम से कम नू तो ना बोले, अर मैं इसा कोई काम ना करूं जिससे मेरी माँ ने नाड़ झुकाणी पड़े। अर मैं ध्यान लगा के पढ़ूं हूँ के नौकरी लागूं, ना कि यूं किताबां लेके बैठती। दिखे तेरे लक्षण, गाल में तो जा ना जब मटकती तू लेके वो फोन ने। सब बेरा मन्ने। या आग लाग रही तेरे, काम की कोई भड़क कोन्या, तेरे या भड़क सै अक या किसी जा सै मटकदी। फिर ओड़ छोरी तै फोन देण की किसने बताई? किन रोई तेरे आगे की तो फोन पकड़ा दे तू। नू बता दे, काल ना काला मुंह करगी ना, गुट्ठे दे दे रोवेगी आंख्यां में। कुण माथा मारे तेरे गेला? पढ़े तो हम भी थे, हमने को रखे ने, ओ दो टिंगरे। हमने देवे कुण था? देन ने मेरे बाप की गुदड़ी बहुत थी, थारे की तरियां कोन्या दिखाण दिखाण के, खाण के और दिखाण के और। के बात है, बहू ने पीट के बाहर काढ दी? ना पीटे सां तो काढ देगी। क्या हो गया? बहू के लखण इसे हो रहे हैं। हो के गया? सच्ची लड़ाई माची गई थारी? और तन्ने सपना आ गया था? मैं तो मजाक करूँ था, माँ भूंडा मुंह करी बैठी है। भूंडा मुंह रखा है हवा, 24 घंटे छड़ दम तारे रखा ढूंढ में। उसने वा छोरी है ना सुहांदी फूटी आंख भी। छोरी ना सुहांदी? अरे म्हारी छोरी के उसके बाण मारा है? छोरी बाण कोनी मारदी, वा बहू गोली मारे सै। किमे होया भी होगा, बात तो बता। किमे बात ना थी, पढ़ी होगी वा छोरी, थोड़ी बहुत देर कुर्सी पे बैठ गई बाहर आकर ने, उसके गेला छड़ दम तार रही सै, या भाज जाएगी, इसने काम कोनी सिखांदी, या पढ़ाई पढ़ाई में के करेगी, वा बालक पढ़े है, ताकि इसका फांसी आ रही है, घर का काम कर ले है, तो मैं गेला ला के करवाण लाग रही काम। क्यों बोला भाई उल्टी सीधी छोरी ने? इब हम जीवां हाँ, उसने नू कह दे, तेरा आगा कोन खांदी वा। उसका तो आगा काए खा है, और मैं तो न्यू कहूँ स्याणा, किते देख के कोई ढंग का बालक, अर छोरी ने लपेट दे, ठा दे इसने बारणा, गत ना या जीण ना दे डंकणी। स्याणी मरवाओगी के? छोरी नाबालिग सै, इब उम्र भी ना हुई है, जेल में पा पिटांगे। फिर इब इसने कड़ै धक्का दे दूं मैं, कड़ै काढ दूं? या बात तो बहू ने समझणी चाहिए। वा तो मेरा भी सर पर बैठा सै, भाज भाजे। न्यू कह सै तू नचा रही है इसने सर पर बेल्या, लाडली बना रही सै। भाज ज्यागी, न्यू कर ज्यागी, वो कर ज्यागी, ये बोलण के लखण सै उसके। उसनै नू समझा के तेरे माँ बाप के घर ना थी, तेरे ती भी पढ़ाया लिखाया करदे, खुआया प्याया करदे, अपणे बालक किसनै भुंडे लागै हैं? फोन क्यां तै दे राख्या सै? कॉलेज में जा जित फोन देवां के दे। यारां तै बात करै सै, फलाणा करै सै, धिकड़ा करै सै, या गेल्यां कै भी भाजैगी, नाम कढवावैगी। या बहू तो भाई घर पाड़ण के काम करण लागी। घर कोनी, या सारां नै जहर की गोली दे कै मारैगी। देख लिए तू, इसी आ रही है छटेवड़ी। बोले, छोरी कोनी सुहांदी। छोरी, छोरी सुहावै तो भी देखी जा, हमनै भी देख कै राजी कोन्या या। इसनै तो वो काम कर राख्या, बोले मैं अर मेरा राजा अर तीसरा का फोड़ूं माथा। छोड़ तू इसनै, नुए भोंकी जागी। चल मेरै रोटी घाल दे। मेरा तो हो रहा है दिमाग खराब। आए, तन्नै मेरे चक्कर कटवाण में घणा स्वाद आवै के, छात पै आके बैठ गी। तो भाई मन्नै इब के कर दिया? के हो गया? रो क्यां तै है? ना रोती, खुश हूँ मैं तो बहुत। बता, के बात होगी? अच्छा, तू एक बात बता मन्नै। मन्नै सबतै ज्यादा के पसंद है? पढ़ाई। तू या बात समझे, माँ समझे, बाबू समझे, तो भाभी क्यों ना समझती या बात? भाभी नै आज मेरी किताब पाड़ दी, बता क्यूकर पढ़ूंगी मैं इब? मैं और ल्या दूंगा, या भी कोई रोण की बात है? कितनी किताब ल्या के देगा मन्नै, फालतू खर्चा नहीं होवै है? तो तन्नै बेरा उसका स्वभाव का, जिसी सै वा, तो अपणा कान ही काट लिया कर, जा किमे कह तो। मैं तो कान ही काटूं, ना बोलती ना चालती, भीतर बैठ के कमरा बंद करके पढ़ूं सूं, तो भी दिक्कत होवै है। के करूं, खून खा लिया इस लुगाई नै। समझाता क्यों कोनी भाई? अरे समझा समझा मैं परेशान हो लिया, कितना बताऊं उसनै। अरे ये आदमी तेरे हैं, परिवार के हैं। 1200 रुपए की एक किताब आवै है दूसरा सेमेस्टर की। तो फिर के हो गया, तेरे कह दी जद मैं ल्या दूंगा। तू ले जाइए, वा पाड़े जावैगी। कोई काम है बस। कोई बात नहीं, तू टेंशन ना लिया कर। हंसती खेलती अच्छी लाग्या कर मन्नै, तन्नै बेरा है। टेंशन तो बस इस बात की है, मैं सोचूं थी एक दो बार रिवीजन कर लूंगी, बढ़िया पेपर दिया जावैगा। तो इतनै तेरी फ्रेंड की लिया किसे की? सब अपणी तैयारी करै हैं, कोई किसे तै ना देवै, सब नै अपणी पेपर की टेंशन है, अपणी पढ़ाई की टेंशन है। तन्नै बेरा भाई, अगर मैडम वो भी टेस्ट लेवै ना अर मेरा उम्ह आधा नंबर भी कम हो जावै, मेरे जमा जी नै भींच जावै है। अरे तो मेरे धोरै किताब भी कोन्या, के लिखूंगी पेपर में? तन्नै सांझ नै तेरी किताब मिल जाएगी, लेकिन तन्नै पढ़ना है, बस इस बात का ध्यान दिए। पढ़ाई खातर तो इतने टंटे कर रही हूँ भाई, क्योंकि मैं लाग जाऊंगी पढ़ लिख के, पर तम तो उल्टे उल्टे जाओ हो। मेरे पे शक करना, चाहे कुछ बात हो, किसे गलती हो, पर भांडा मेरे ऊपर फोड़ना सबने। सही है, सुनाए जाया करो। ईब करे तू पीटण के काम, जब मैं तन्नै कहण लाग रहा हूँ, मैं उसनै भी कह दूंगा, तू टेंशन ना ले। फिर क्यां की भड़क ले रही है? ठीक है भाई, कोन्या लेती भड़क, पर मेरी किताब जरूर ल्या दिए। तन्नै बेरा, बस मन्नै उस पूरी किताब में तो दो ही चैप्टर याद करे थे, क्योंकि पहले वाले सेमेस्टर की करण लाग रही थी तैयारी, कि दूसरे की तो दो ही करे। तो ल्या दिए जल्दी सी, देख मेरे तो घणा टाइम कोन्या, बस दो ही महीने हैं। चल तो नीचे चल, फालतू बोल है, मेंटल सी, आजा। चल भाई, आज तो मन्नै पढ़े भी कोनी, बस 10 बजे। आगे ना पढ़ ले, पढ़े, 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 सारा दिन। के करे? किमे नी, लत्ते से धोए हैं थोड़े बहुत, इब ना सुखाऊंगी बाहर। फिर रोटी कोन्या घाली मैं, भूख लागी तन्नै बेरा है। एक रोटी घालनी है, एक थाली में दो रोटी और सब्जी की कटोरी रह ले सीत, तेरी भाण तै घलवा के ना खा ले ना। इतनी इतनी चीजां खातर ना थम मन्नै दुखी करे जाओगे। कहाँ वा आवेगी, वा म्हारै रोटी घालेगी जब हम टीकड़ा नळ तै नीचे तारेंगे, वा आवेगी पाणी घालेगी जब हम नहावेंगे। इतना एक दूसरे के अधीन नहीं होया करते हैं, थोड़ा काम खुद भी कर लिया कर। तू ओड़ै समोसे खाण खातर आ रही है। के बात है? थारे घर में समोसे बणे हैं? थारे घर में समोसा बनाने का कोई सामान धरया है? थारे घर में कोई बावर्ची लाग रहा है जो मन्नै समोसे बना के तल के खवा देगा? तो घर के काम तो करने पड़ेंगे ना। तो घर के काम करूं सारे, कद नाटी? तो रोटी घाल के तैं ही देगी, मैं घालदा अच्छा लागूंगा? आखिर में मन्नै ही घालनी पड़ेगी, आज तो ही घालती आई हूँ और आगे घाल लूंगी। बस या कहण की बात हो जा है, अक कदे कदे भुल्ला बिसरा अपणी भाण नै टोक लिया कर, अक बेबे मन्नै रोटी घाल के दे दे। बात या है ना, घालूं तो मैं ही हूँ हमेशा, घालूंगी आज भी। अब तू मन्नै बता, नैना गेली क्यों पड़ी रह सारा दिन? मैं तो को किसे गेला पड़ी रहंदी ना। तन्नै किताब क्यों काम तै फुर्सत कोन्या मन्नै। किताब क्यों पाड़ी उसकी? धरया के है किताबां में? तन्नै कोनी बेरा? ना, कोनी बेरा। पढ़ी थी पर नू ना पढ़ी, कदे अपणी भाभी ती दुख ना दिया, कदे नू कोन्या होया कि मेरी भाभी सारा काम लाग रही है अर मैं बैठ के ना महारानी बन रही हूँ। जाके देख पड़ोसियां के, नणंद तो बैठी खावै है और भाभी काम करै है। फिर वे नणंद आगे दुख भी पावै है। मैं इसे की भलाई ती कहूँ हूँ, इसमें मेरा कोई स्वार्थ कोन्या। जै या दो अक्खर पढ़ लेगी, किते नौकरी लाग जाएगी और अपणे पैरां पे खड़ी हो जाएगी, तेरे कोई दिक्कत है? के बात, तेरे घर की तिजोरी भरेगी? आगले के रपिये देवेगी जाके नै, तो आगले पढ़ा लेंगे। तो के हो गया? अगले तो नू कहेंगे, कामयाब छोरी है, किसे का हाथ तो कोनी फैलाणे पड़ेंगे उसने। तो म्हारे आगे हाथ क्यों फैलावे है? जै आगे जाके हाथ नहीं फैलाना चाहती, तो आड़े हमने क्यों दुखी करे? ना तो तन्ने इस चीज से कोई परेशानी, ना तेरी माँ ने कोई परेशानी। परेशानी है तो मन्ने, और होनी भी चाहिए, क्योंकि इस घर में नौकरानी बन के नून तै नून मैं हांडू हूँ। औरां ने कोई कुछ नहीं कहता, थम यो काम कर लो। बात सुन। मेरी इजाजत के बिना एक पत्ता नहीं हिलता रिया, सही बात है, क्योंकि वो पत्ता भी जाके ना मन्ने ही लाना पड़े है। कोई कुछ काम करता है कोन्या। तो तैं करेगी नहीं तो और कौन करेगा? महारानी बनाने खातर कोनी ल्या रखी तू इस घर में। इस हर एक घर में बहू सिर्फ महारानी खातर ना होया करे और ना नौकरानी खातर होया करे, उनका खुद का भी एक स्वाभिमान होया करे। ठीक सै? होया करे स्वाभिमान, होया करे। दूसरा दुखी करे। और थम मन्ने दुखी करो, उसका कुछ नहीं। आज रोटी घाल दे। इस हर घर का हर एक सदस्य मन्ने दुखी करे, उसका कुछ नहीं। अच्छा, तैं दुखी हो रही है। प्रतीक है। हाँ भाई। आजकल के करया करे? किम्मे ना भाई, वही दिहाड़ी मजदूरी मिल जाए तो ठीक, नहीं अपने घर रह लिया। अच्छा, फिर एक काम कर द्यूं। के भाई? तेरा घर बसवा द्यूं। किसा मजाक करे संदीप, मेरा घर तो राम ने को बसण दिया। माँ बाप थे, वो एक्सपायर हो गए। खुद का घर था, उका किताबां ने खोस लिया। मेरी तो किस्मत ही खराब है। ए बावला, इतनी हार नहीं मान्या करे, सब कर्मा का खेल है। आज दुख है, तड़का सुख, के बेरा भगवान तेरी सुन भी ले। अर मेरे एक हाथ में रिश्ता सै, मेरी बेबे कहवै थी। अर देख ले, सुथरी छोरी है। देख ले भाई, तू मेरे बड़े भाई बरगा है, जो करेगा वो सही करेगा, तू के मेरा गलत करेगा? भाई गलत कोनी करदा, मन्ने तेरे ऊपर दया आई है। मान ले भाई का ना घर बस जाएगा, ठीक सै, रोटी घालण आली आ जाएगी। फिर भाई देख ले, मेरा आगे पीछे किम्मे कोनी, जो करना उतना ही करना पड़ेगा सारा। अरे कोई बात कोनी, काजल ती मन्ने सारी बात बता दी थी। ले भाई तू बेचिंता रह, ठीक सै, और रिश्ता काजल का हाथ में सै, सगी ननद है उसकी, और वो क्या खातर नाटां थे, जब जानकारी में भेजण लाग रे छोरी ने। फिर भाई वो मेरे क्यों करे हैं, किमे रोल तो नहीं है? भाई रोल किम्मे कोनी, ठीक सै। काजल नू बोली भाई प्रतीक का घर बस जाएगा, ठीक है, मैं जात कहूँ हूँ। दूसरे के बेरा किसे के मिलेंगे, कोई नशेड़ी मिल जा, उस छोरी की और जिंदगी बर्बाद हो जाएगी। तू किमे नशा पता नहीं करदा, काम तै काम मतलब रखा है। काजल ने तो सही सोची है, उसके सासू ससुर भी मान जाएंगे। भाई वो काम आगली का है, और मैं जाके भी बात कर लूंगा, ठीक सै, वह मानने मुन्ने हैं। ठीक सै भाई, देख लियो, थम करोगे सही करोगे। बस तो तू चिंता ना करे, मैं जा आऊंगा और बातचीत करके तन्ने मैं बता दूंगा। ठीक सै भाई, बता दिए। अरे खर्चा लगाने की जरूरत कोनी, के तू एकला चल पड़िए, तो भी वो छोरी ने भेज देंगे। फिर भाई खर्चा लगाने सै किते, किते लगावांगे? बस एक चुंदड़ी चुंदड़ी उढ़ा दिए। ठीक सै भाई, देख लिए। ठीक है, तो चल के रोटी राटी खा लिए घर कानी। बस भाई, तो मैंने पो राखी है, वही खाऊंगा। चलो ठीक है भाई। ठीक सै भाई, बता दिए बात करके रहा। आहो। कड़ै चाल्या, रांडे का गुलाम तू। मन्ने के कर दिया, मन्ने सुणान ला री माँ। तन्ने सुणाऊंगी, उस ती तो कहने की म्हारी हिम्मत नहीं। वो तड़के लिकड़ जा घर तै, डक डक हांडण लाग जा रहा कि बहू सै वा, छोरी कोनी। तो माँ, या बात तो तम भी कह सको उसने, मैं के कहूँ? म्हारा कह्या माने है वा? तो मानदी मेरा भी कोनी। तो किसका मानेगी भाई? फिर तो लेकर डंडे काढ दे उसने बाहर घर तै। तो पहले कही थी ना, ना ब्याह करो, मैं पहले दिक्कत थी। रांडा हंडाए जावां तने। तो माँ मेरे ते कहने की जरूरत कोनी, समझ गई? सिर में तसला मारूंगी, कह तो उसने सुधार ले। हाँ, मेरे तो मारे देगी। हिम्मत सै तो उसती कह के दिखा, जद बेरा पाटै। मैं न्यू सोचूं सूं, जाण दे, क्यों ढूंढ उजड़वावै तेरा। तू राजी राजी समझा ले उसने, फिर मैं समझाण पागी ने, तो उसने दे के गोड्डे तले और तोड़ करूंगी मेरी तलाकण ने। माँ, मन्ने सुणा सके है, वा शेरनी है, उसती कह के देख, जद हिम्मत मानूंगा तेरी। कुत्ते का गू है निरी, बोलण बोलण की, जबान ए जबान है, उसके धोरै और किम्मे कोनी। कोई ना, थोड़ी बहुत देर में आ जा है, फिर देख लेंगे। और तू कोनी समझावै उसने? समझा दूंगा, कह दूंगा, कोनी हांडेगी। सड़ो को मार का तसला, सिर पाड़ दूंगी, ना छाती फूको तू। क्यों, मेरा सिर क्यों पाड़ा है? मन्ने के ले रखा? मैं तो इब जाके आऊं बता, इब आ जाऊंगा 5 मिनट में। दांद पाड़े तू, लुगाइयां की ढाल। सही है। शर्म कोनी आंदी ना, न्यू कोनी उसने हर रहना डांट ल्यूं। मैं वो नैना किताब लेके दी थी, उसने बचा के राखी, कदे फिर पाड़ दे, 1200 रुपया की आवै सै वा। देखे राजी हो रहा है, लत्ता ओढ़ ले मेरे साले, चूड़ी पहर ले तेरी बहू वाली। जा मैं कह न्याल होगी मैं तो, ले जा दिया दूध मेरा। भाई, रिश्ता करना तो मैं कर द्यूं, पर ये मानना तो कोन्या। तन्ने बेरा रह्या, तेरा मौसा किसा है। हाँ बेबे, एक बात बता, तू बात कर लेगी, ये मानना क्यां तै कोनी गे? न्यू बता, बढ़िया छोरा रह्या, आपां के किते दूसरी जगह भेजां हां। वा बात कोन्या, पर इन खातर मैं दुश्मन सूं, अर दुश्मन की बात ये मान ले, मतलब ए कोन्या। इनकी आंख में मैं नू रड़कूं हूँ, जणु आंख में लाल मिर्च बड़गी हो। हाय, जीजा ने कह दे, जीजा कह देगा, वो तो इनका बेटा सै। अरे एक बात बता, वो तो बेचारा किम्मे कोनी मांगदा, सुखी छोरी छोरी मांगे है, ठीक सै? नी तड़के को दहेज मांगेगा यार, को गाड़ी को मोटरसाइकिल, कित तै देवांगे ये? संदीप, क्या हाल है? क्यों आया? हाल तो इसका ठीक सै, ले पाछे हो। मैं न्यू कहूँ हूँ, अपणली छोरी खातर है ना, एक बहुत सुथरा रिश्ता आया है। क्यों, तन्ने बेरा कोनी वा पढ़े है? तो पढ़ लेगी, पढ़ण खातर हम कौन सा नाटां हां उसने, अगला भी कोना नाटता। अर देख, कोई आया गया रिश्ता कोन्या, मेरा खुद का भाई लागे है, जिस गेला उसका रिश्ता करवाऊं हूँ। अर जाणू हूँ मैं उसने, इतना भला आदमी है, गऊ ते भी अच्छा। इब तू सिराणे बिठा के पांदे बिठावै के, थारे गाम में रिश्ता करवाण लाग री। तो फिर के हो गया? कोई नू थोड़ी है, म्हारे सागे घरां में है, थोड़ा सा दरेटा पड़ा है। अर इतना कामल छोरा है, कमा का खाणा जाणे है। बात नू है कि भैया पढ़ा है, इसकी पढ़ाई पढ़ाई वाली तो होली थी। अरे बेरा है ना, डायलॉग को आकर लेना रे। संदीप, तू बीच में मत बोल्या कर भाई। चलो, अगला आर्टिस्ट के कहता हो। बात नू है कि भैया पढ़ा है, इसकी पढ़ाई पूरी हो लेण दे, फिर रिश्ता देख लिए, मैं नाटदा कोनी। देख, थारी बात ऊपर राख ली मन्ने, ठीक सै, या पढ़ण लाग रही है, पर मैं नू कहूँ हूँ, मैं जिम्मेवारी लेण लाग रही, सरकारी नौकरी लाग रहा है छोरा, कित्ते ठ्यावै था। अर तड़के नै अगला ना पढ़ावैगा फिर? हाँ, मैं नू कहण लाग रही, मैं जिम्मेवारी लेण लाग रही, इसकी तो इतनी कद काठी भी कोन्या, कित्ते ल्याओगे कल नै सरकारी नौकरी आला, अर वो इतना सुथरा छोरा है, देखे भूख भाजै। अर मैं अपने आप कह दूंगी, वो पढ़ा लेगा, लिखा लेगा। अर उसका माँ बाप भी कोना बेचारे के, राज करेगी राज, ना सासू ना सुसरा ना नणद ना। ठीक सै, तो कर लिए बात। सब कुछ इसका इसका होगा, घर में इसे का राज चलेगा, जो या कहेगी ना वो होगा। देखो जी, म्हारा काम था बताण का, ये तम जाके देख ल्यो, किसा एक परिवार है, उसका घर ने किस तरह निखारोगे तम। अर मौसा तै भी बात कर ल्यो और मौसी तै भी, अर मैं भी कर लूंगा। भाई, मैं कहण लाग रही हूँ, मैं अपने आप समझा दूंगी इन्हें। अर सुणो के, काले जाकर रिश्ता देख आइयो। अर पहली बात तो देख के आणा की है, मन्ने देख लिया सो सब ने देख लिया, थम रिश्ता पक्का करण की बात करो बस। ठीक सै, माँ बाबू तै बात करके बता दूंगा संदीप। अर जा, संदीप खातर चा बणा ल्या। ठीक सै। अर चा भी मैं छोरी तै बणवा ल्यूं। क्यों? इब रिश्ता तो देखण लाग गे, के मैं काम सिखा दूं मैं। देख ले तू के करेगी। ओ संदीप, खाणा जुगाड़ करूँ किधरा? मैं पिया खा कोनी करता जी। ए, झूठ बोले। मन्ने वो अजय कुंडू बतावै था, दाऊ घूंट मारै है उसी गाड़ी में बैठ के। ओ बेवड़ा झूठा सै। वो पांच ने सराणा, ठीक सै, कहावै किमे, पावै किमे। नकली आदमी हो, जबान का चली कोनी। ये इस बात का तो मन्ने बेरा कोनी, लेकिन कह था, न्यू बोल्या संदीप कर ले है एंजॉय थोड़ा बहुत। तन्ने कड़े फेट गया वो म्हारे गाम में? अरे मैं गया था ना, तो मन्ने अड्डे पे मिल्या था। भूंडा माणस है, इस तै ना टकराया करे। ठीक सै, चल, बाहर बैठा ही। मौसा, बुढ़ापा म्हारी बीमारी तै तो बच रहे होगे। बच रहे हैं भाई। भाई, इब लग तो बच रहे हैं संदीप, आगे की आगे देखी जाएगी। मौसी, आगे का के बेरा, 2 मिनट का कोनी बेरा। ये म्हारा पड़ोस में ना जवान बहू का हार्ट फेल हो गया 4-5 दिन पहले। अरे भाई, न्यूए हो रहा आजकल तो। बेरा ना कहा करो, बूढ़े बडेरे बैठे रह सैं अर जवान जवान चले जा हैं। अर बेचारी गोबर गेरण जाती सवेरे। बेरा के संदीप, ना तो पहलड़ा टेम रह रहा अर ना खाणा पीणा। म्हारे टेम में गेहूं बोया करते, उसमें कुरड़ी की खाद गेरा करते। अर इब यो जहर गेरण लागे भाई दिमाग। जब तावले मरैं हैं लोग, अर ये हार्ट फेल आली तो इसी बीमारी चल रही है कि मिनट में आदमी बैठा बैठा टुड़क जा। वो जहर इसा है, आपणे तन्ने भी देख्या है, 20 मण दाणे होया करते किलो में, जोर मार के सब तगड़े। और? 80-80 मण ले लें लोग। के करां? इन बातां ने छोड़ो। काम सर की बात पर आ जाओ। मैं न्यू कहूँ था, मेरी बेबे ने कई दिनों जब जिकरा करया था। अरे क्या कहा? हमारा रिश्तेदारी में। हाँ। ले नैना का रिश्ता करवा दूं। करवा दे भाई, कोई बढ़िया बालक सै तो। करवा तो देगा संदीप, फिर इब नैना की उम्र तो कोनी हुई, 2-3 महीने रह रहे। फिर कोई बात कोनी मौसा, 2-3 महीने पाछे ब्याह देंगे। अर छोरा बढ़िया लायक सै, ना कोई हलबल, अर सरकारी नौकरी ला रहा, देखे वाला है। भाई संदीप, मेरी छोरी ने दुख नहीं होना चाहिए, बालक इसा हो अक मेरी बेटी ने कमा के खुआ दे। बस। मौसी, जै किसे प्रकार की बात आ जा ना, शिकायत आ जा, मेरा सर थारा जूत, ठीक सै? छोरी मौज मारेगी, राणी बण के रहोगी अगला का। अर ऊं भी भाई, हम तो आड़ै छोरी तै दुखी ए हो रहे हां कि मैं तेरी भाण ना कर राखे सां, अर कि मैं छोरी तै। मौसी, देख, लुगाइयां की बात सै आपसरी में, हम के कह सकां हां? अरे बेटा, नहीं, मेरी बात सुन, तू रिश्ता ले आया उसका। हाँ। उसने ब्याह देंगे, साल में, 6 महीन्यां में, 2 महीन्यां में, 4 महीन्यां में, वो आंख्यां भी ना दिखेगी। अरे तेरी भाण का के मैं ठा री है बेटा वा? ए मौसी, मेरी भाण की आदत इसी है, थोड़ी बार में लड़ पड़ेगी, थोड़ी बार में हुंसेगी हुंसी। मेरे गेल भी न्यूए रख्या करती। अर फेर देखिए, इसे नै याद करा करेगी, हाँ नन्ना, कद आओगी? अरे भाई, तू कोनी आंदा, मेरे धोरै के बेरा रोजाना फोन करी जाया। बेटा, सासरा का अर पीर का बहुत फर्क हो सै। संदीप, म्हारे स्यामी तेरी भाण नैना नै धमकावै, दुख आवै भाई उस बात का। धमकाओ भाई, हम कोना नटदे। घर चालदी हो, घर तै गेर कै आंदी हो, किसे गली मोहल्ला कै हांडदी हो, जब तो हम भी हिम्मत कोनी लेवां उसकी। वा पढ़दी हो तो उसनै ठा ले है, कदे कापी पाड़ दे है बेचारी की, कदे उसकै थप्पड़ मार दे है, कदे न्यू कहेगी तू भाजैगी। ये कोई बोल बोलण के सैं बेटा? मौसी, काजल नै ज्ञान कोनी बेचारी नै इतना, अर बाकी मैं समझा दूंगा, आगे इसा काम कोनी करेगी। हाँ बेटा, वा थमनै ब्याह दी, थ्या दी, कल नै बाळक आळी हो जाएगी, इब्बे भी ज्ञान कोनी उसनै। उसमें बाळक बुद्धि सै। अरे मौसा, तम रिश्ता आळी बताओ, ये गृहस्थी बात तो रोजाना चाल रहा है। कर लेंगे संदीप, हम के नाटां हां। फिर रिश्ता करके ना भाई ब्याह कोनी करां, इब अगले नै कह दिए। कोई बात कोनी मौसी, वा बात भी कर लेंगे। पर न्यू बताओ, इब छोरा कद देखण चालोगे? किसी बात करै संदीप, छोरा तन्नै देख लिया, तेरे पे विश्वास है हमनै तो। चलो ठीक है तो मौसा। तू बात कर लिया अगले तै, छोरी देखण कद आऊंगी। और के? वा भी न्यूए कह है। के करे है नैना? नू देखूं भाभी, बेरा ना कद पाकेंगे मूली। इबे तो ये बहुत छोटी सै, इबे ना पाके, टाइम लागेगा। अरे तो तन्ने जो खाणा है ना, आगले घर जाके खाइए। मतलब भाभी, कहणा के चाहवे है? मतलब तो जीजी यो ए सै, अक इब तू बड्डी होगी, अर इब तेरा रिश्ता कर देंगे। पर मन्ने ना करवाणा भाभी इबे रिश्ता, इबे तो मन्ने पढ़ाई करनी है। बैठी एक बार, जितनी पढ़ ली ना उतनी बहुत सै। इब आगले घर में जाकर पढ़ लिए, और कितनी पढ़ेगी म्हारे। सही कह बेटी तेरी भाभी, ब्याह तो करना पड़ेगा। और पीर में कितने पार पड़या करे बेटी की, या चीज रखण की ना होती। माँ, इबे के मेरी उम्र होगी, मैं 21 की भी ना हुई, 20 की तो हूँ। तो बेबे, नू बता, 18 साल की छोरी की पूरी उम्र हो जा है, अक वो ब्याहण जोगा हो जा बरमा। मैं 19 साल की घर नै हाली थी आड़े, मेरे माँ बाप ने भी तो ब्याही थी, तू तो फिर भी 20 की हो रही है आड़े। तो भाभी, हमने के बेरा थारे माँ बाप के ऊपर के आटती सी जो इतनी जल्दी ब्याह कर दिया, पर मेरे घर के तो चाहवे थे ना मैं पढ़ूं, और मैं भी चाहूँ हूँ। चाहवा थे बेटी, पर रिश्ता कर दिया, तेरा ब्याह कर देंगे, अपना घरा जाकर पढ़ लिए, बतेरी पढ़ ली। अर बरमा, वाए बात सै, घर में छोरी हो ना, तो कोई आंट बाबत ए कोन ब्याही जाया करे। आजकल का जमाना देखिए, कितना माड़ा हो रहा है, घर में भी छोरी सुरक्षित कोन्या, तू तो जावा कॉलेज जावे। फिर तो भाभी। तू चिंता ना करे बेटी, तेरी तो सारी ख्वाहिश पूरी कर दी, छोरा देख दिया, रिश्ता कर देंगे, फिर इसका ब्याह कर देंगे, तेरे तो सर पर तो बोझ उतर जाएगा। अर गेला म्हारे। बोझ की कोई बात कोन्या माँ, तन्ने बेरा तो है, घर में छोरी हो ना, तो डर रहा करे माणसां के। अर मैं ठहरी भाभी, काल कुछ ऊंच नीच होगी ना, तो गांव आले नुए कहेंगे, साथण थी, भाभी थी, समझाई कोन्या, जाती हाथां तै लिकड़गी। भाभी, फिर तो एक काम करो, छोरी ने होते थम भी ब्याह दियो, क्यों दुखी हो? पालो पड़ोसो पढ़ाओ और फिर ब्याह दो। इतना तो ना पक्का, ठीक है, हमारा काम है वो ब्याहना सगाना, पढ़ाना लिखाना। चल। अर इतना तो हमारा फर्ज होवे है, 18 साल की तो कराएंगे, स्कूल में भेजा, कॉलेज में भेजा, और तेरा तो ये आखिरी साल सै, ए ले ब्याह करांगे माँ, इतने आखिरी साल भी पूरा हो लेगा। और के, काजल, माड़ी चाय घूंट बना दे ना बेटी। ठीक सै। ताई रै जा रही थी ना, मेरा ऐसा सर पड़कन लग गया कसूता ही। वाह, पीसी आडी। इसने सिखाती हूँ ये सब बनाना। चल, चाय बनानी सिखाऊंगी तने। किमे तो सीख ले। अरे संदीप, कुकर बुलाया? भाई, बुलाना तो न्यू था, सारी बातचीत हो ली है। तेरा कुछ दिन में ब्याह हो जाएगा। भाई, न्याल कर देगा, रोटी पोण वाली आ जाएगी, मैं भी दुखी हो रहा था। वो बात तो ठीक सै, तू एक इंतजाम कर दे। क्या कहा? लाख एक रुपया का जुगाड़ कर ले, तू एक इंतजाम कर ले, लाख एक रुपया का जुगाड़ कर ले भाई। भाई, किसी बात करे है, लाख? मेरे खातर 10,000 भी घणे हो जा हैं। भाई, ब्याह में अर घर बनांदी नै खर्चा लाग गया करे, फ्री फंड में कुछ कोनी होंदा। भाई, फिर मैं ले आऊंगा कित नै, तो बता। भाई, गाम राम कोड बड़ा रहा, किसे पे उधारे ठा ले ब्याज नै, साल 6 महीने खातर दिहाड़ी मजदूरी कर कर के तारी जाइए। मुश्किल है, भगवान ने तेरी सुनी सै, ये तो रुपया बदली नाटै है। फिर भी भाई, लाख बहुत घणे हो हैं, किमे थोड़े बहुत तो कम कर ले यार। तो न्यू करिए, घणे ही ना, 60 एक हजार रुपया जुगाड़ कर ले, ठीक सै। भाई, किसे न किसे ब्याज पे लेने पड़ेंगे, नू तो इब सै कोनी। वो तो ठीक सै, ले आओ तो ब्याज का, तेरा कौन सी भाई बस ट्रक उतरा रुपया के, बाकी जल्दी जुगाड़ कर ले, अगले भी तगाजा कर रहे हैं, ठीक सै। ठीक सै भाई, मैं तन्नै सांझ नै बता दूंगा किसे पे ले के ना, करूंगा मेरे लिए बुआ तो बात, दे देगी तो। हाँ, बात कर लिए, क्यों उनका पड़ोस में एक बूढ़ी मरण वाली है, बीमार चल रही है, ज्यां तै कहूँ मैं, फिर कई दिन लाग जाएंगे ब्याह में। चल ठीक सै भाई, मैं तगाजा करिए, ढीला अपने ना बरतिए। ठीक सै, सांझ नै बात बन गई तो मैं सवेरे तक करना देना चाहता ना फिर। हाँ जी। संदीप ने भी करड़ा फंसा दिया। इस पे मांगू ही, बुआ धोरै करना पड़ेगा फोन, जब मान जाएगी तो। फिर बेटा, काम कुम तो ठीक चलता होगा, छुट्टी ले रखी होगी? ना जी, काम तो के है, दिहाड़ी पे जाया करूँ मैं तो, 2-3 दिन की छुट्टी मार ली। दिहाड़ी पे? तू तो कदी सरकारी लाग रहे हो। फिर एक बात बताओ जी, के कोई प्राइवेट नौकरी करता हो, के कोई सरकारी नौकरी करता हो, दिहाड़ी उसमें भी पड़नी है। हाँ, काम तो काम हुआ है जी। और देखो, कितना अच्छा छोरा है, कम से कम करके तो खवा रहा है ना। और तो फिर झूठ क्यों बोली, नू तो बता दो। थारे ती बताई कोनी ना। ना। म्हारे ती तो नू कह नौकरी लाग रहा है। तो आंट क्यां की है बाबू? न्यू देखो ना, म्हारे तो गाम मजा है, मेरे तो भाई लाग गया। एक तरफ तो है मेरी भाभी बन गई और मेरा भाई रहा सागा उस गांव में, कोई दिक्कत आई तो यो खड़ा है सारी जगह पा गए। मैं एक बात और बताना चाहूँ हूँ, मेरा माँ बाप भी कोनी और ना मेरा खुद का घर, मैं तो किराए पर रहूँ हूँ। और ये सारी बात मैंने संदीप ती बताई थी, बताई के तन्नै बेरा है। हाँ रे, बताई क्यों कोनी भाई तने, जब तक तू इतनी बड़ी बड़ी बात मारै था। बेटी, तू चिंता ना करे, इब तेरा बाप जियो है, इस ब्याह नै मैं कोनी मानता, यो झूठ की बुनियाद पे है। बाबू, शादी कोई गुड्डा गुड्डी का खेल कोनी। इब तो पूरे गाम ने बेरा लाग लिया कि हनुमान की छोरी का ब्याह हो लिया। तेरी इज्जत माटी में मिल जावेगी, जै इब मैं घरां रहगी। अर मेरी तो किस्मत में था यो। अर के बेरा, भगवान ने मेरा पल्ला इसे के हाथ पकड़ा रख्या हो। नैना, मैं नू ना सोचू थी बाबू, अक मैं किसे इसी जगह पे गेर दूं इसने, जित इसका कोई भी ना हो। पर हाँ, मैंने नू जरूर सोची थी कि मेरे सिर तै यो बोझ उतर जा, या इस घर तै चली जा, इसने और ना पढ़ाऊं, और ना लिखाऊं, और अपने रुपये ना लगाऊं इसके ऊपर। पर मन्नै आज बेरा लागे है, यो मेरा सबतै गलत फैसला था। माफी मांगण की तो कोन्या मेरी गलती, पर हो सके तो मन्नै माफ कर दिए। अर यो घर तेरा ही है, तू कदे भी इस घर में आके रह सके है। ना भाभी, हाथ तो मैं जोड़ूं थारे आगे। यो मेरा आखिरी पीहर था, इस घर में मेरा आखिरी दिन है, फिर कदे बोहड़ के ना आऊं। थमने तो मैं कर दी पराई, ब्याह कर दिया, पाल दी, पलोस दी, बस थारा भगवान भला करे। ये तो जिक्र ये राखूंगी ना मैं, चाहे सुखी चाहे दुखी, नुए रह लूंगी। ना ना, तू चिंता ना करे, जितना मेरे पे हो सकेगा ना, मैं उतना ध्यान रखूंगा तेरा। अर जब हो सक्या तो मैं तन्नै पढ़ाऊं भी गा। मेरे पे महल तो कोनी, पर जो मेरी कुटिया है ना, उसमें तन्नै बहुत बढ़िया रखूंगा मैं। तू चिंता ना करे। चल, ठीक सै जी। माफ कर दे नैना।